अखन सब सीरियल सिद्धि पूजा को दिन हम तो शादी है गई करबो सुनै ओ कहरे से करबो मम्मी गे तू तो देखहि में हसीन छौ हमरा बड़ी उपसीन छौ मम्मी गे जाको पापा के मन है हमर बात के बतै है जाके पापा के मन है हमर बात के बतै है बतिया ने हमें मानबो गे मम्मी सुनने लहक के गए हम भागबो गे मम्मी सुनने लहक के गए हम भागबो। Mixed by AJ Deepak Raja 6 Rampur भले तू घर से निकाली है अपन बेटा के भुलाई है कोनो नहीं काम रहते साथे सनम रहते गे भले तू घर से निकाली है अपन बेटा के भुलाई है कोनो नहीं काम रहते साथे सनम रहते गे केकरो मानबो ने बात हम छोड़बो ने साथ शादी हम करके रहबो गे मम्मी सुनना लहके गे हम भागबो गे मम्मी सुनना लहके गे हम भागबो। Mixed by AJ Deepak Raja हमर तू बात के माने तो के घर में आने राती में गोर दबे तो सुबह में खाना बनाई तो के हमर तू बात के माने तो के घर में आने राती में गोर दबे तो सुबह में खाना बनाई तो के कहो कि सहन संगम रहतो अंगना में हंगाम ओ कराने हम भूलबो गे मम्मी सुनना लहके गे हम भागबो गे मम्मी सुनना लहके गे हम भागबो।